मन के बोझ हल्का हो जाई ना खैलू ह ए सखी का सखी का कहीं कैसे कहीं हमरा से तो कहले नहीं खींचा तो उगिल दे हई खई है गौना भइला 4 साल भई भाई वहाँ के विदेश जाके बस गई ओह दशहरा बीतल हाँ दीपावली बीतल हाँ छठ बीतल हाँ अब होली आवत हां पीतर पर जो बीज गेल इतना ठंडी के दिन बा ओह मन हमार लुलुआइले रह जाता एने गुहुआई रहता राजाइयो नहीं के काम करत नहीं के कर हमार अंगे अंगे बड़ी ठंडा लगता अरे तो बुचुन भाई से सिवा ले वहाँ के ना फोन करतानी हाँ ना समाचार पूछतानी हाँ ई ठंडी कैसे बीती तोर तोर खोज